छत्तीसगढ़ कर्मचारी फेडरेशन बिलासपुर ह नेहरू चौक म अपन विभिन्न मांग ल लेके धरना दे हे। ओमन के कहना हे कि विभिन्न मांग के संबंध म राज्य सरकार ल समय-समय म ज्ञापन देके निराकरण हेतु अनुरोध किए गए रिहिसे, लेकिन अब तक राज्य सरकार मांग के दिए आश्वासन के बावजूद मांग म विचार नहीं करत हे अउ कोई प्रकार के निराकरण के कार्यवाही भी नहीं होत हे, जेकर से अधिकारी मन आक्रोशित हे। दिवाली के पूर्व कर्मचारी अधिकारी मन घोषणा के उम्मीद करे रिहिसे, लेकिन अब तक कोई प्रकार के घोषणा नहीं किए गए हे। इही कारण 21 नवंबर 2020 के आयोजित छत्तीसगढ़ कर्मचारी अधिकारी फेडरेशन के बैठक म शासन के उपेक्षा, लोकतांत्रिक विरोध, मांग के निराकरण अउ शासन के ध्यान आकर्षित करे बर 14 सूत्रीय मांग ल लेके चरणबद्ध आंदोलन करे के निर्णय लिए गए। कर्मचारियों की विडंबना है, वो चिंतित भी अपने भविष्य को लेकर। इसलिए दोस्तों, आने वाली पीढ़ी, जैसे मैं कह रहा हूं कि मुझे इस बात का कि 2004 में अभी हम राजधानी म डीडी नगर थाना क्षेत्र म अज्ञात द्वारा हत्या के वारदात आइस सामने। रायपुर के सरोजना इलाका म कॉलोनी के मकान म गुरुवार के होइस कर्मचारी अधिकारियों का जिनको साथियों, आज की तारीख पर आपके समक्ष एक ही विकल्प है कि आपको बड़ी लड़ाई के लिए तैयार रहना पड़ेगा। हम सरकार में आते हैं, आपका महंगाई भत्ता भी फ्रीज होगा। जैसे मैं अभी कुछ दिन पहले ही राहुल गांधी जी का एक बयान याद दिलाना चाहता हूँ। उन्होंने वादा किया, ट्विटर में भी उनका था, सार्वजनिक सभी अखबार पढ़ते होंगे, टीवी में, सभी में था। उन्होंने कहा था। बेरा हो गए छोटकन ब्रेक के, त आप मन बने रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ की आवाज के साथ।